ए माई माई, अरे केहू बा का होए घर में। माई दुआरे पे जोगी आइल बा। ए माई बैठे बैठे बाबा आवा पानी नहीं पीला। माई एक ठे गुदरिया दे दा, बड़ा ठंडी लागेला। ए माई रात के भगवान तुमके बहुत कुछ देहले बड़े। अरे बाबा तू इतना कम उम्र में जोगी कैसे बन गईला? माई कथा कैसे बताई तुमके, ये उम्र में जोगी बनला के बहुत कारण बा। ए माई हम तुमके सुनावत हई, सुना।